ओ मेरी कल्लो, मेरी बल्लो, अरे मेरी कल्लो, अरे मेरी बल्लो, अरे मेरी कल्लो, अरे मेरी बल्लो, बल्लो, अरे मेरी कल्लो, कल्लो, अरे मेरी बल्लो, बल्लो। मती हई, उरे हई, उरे हई, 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 अरे हई, उरे दम, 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 ओ तारे दम, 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 ओ तारे दम, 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 अरे मेरी कल्लो, ओ मेरी कल्लो, कल्लो, अरे मेरी कल्लो, कल्लो, ओ तारे हो जाएगा, प्यार हो जाएगा, यार हो जाएगा, अरे ये प्यार हो गया तो। वो तुम्हारी की यार ने तो मचा रहा है खोज। ओ चाचा, हमारी कछु गलती नहीं है, तुम मोड़ा लुआ लिया, तो हमने कही थी हमें नहीं जाने, हाँ, जो लुआ लिया, ठीक ही माँ का बंडल मारे, पकाई जा। अरे मोड़ा, तू हाई किनारे पहुंचा तो मैंने, तो जाके खेत में हौदंगा धोआ देते हैं। ओ पापा, इनकी माँ का बंडल मार, जे के आते मटर खाबे लो जा रहा तो हमें अपनी। अरे मोड़ा, टोपा है का, इन्हें ना कहीं होते, हर मटर खाबे लो ले का। बहाना नहीं बना पाऊँ तो, जब तो पूरे खेत में दवा दवा के रख दे सास के ने। ओ पापा, माफ कर दो पापा, अपना लो वाला है, टोपा ना अपनी मटर खुआबे के लाने। काहे तुम होते से भगा का नहीं भग रहे? ना रस्ता है, मुंडी मुंडा दे तुमन में। आज ते चल गए, हम तुम्हें बांध के आज मारना नहीं तो कच्चे। चल गए। ओ पापा, तो कर लो, का मार रहे पापा, लग गई। तै जो बता, अब लोने लेकर का। ओ तुम्हारी बहू की आँख में भोसड़ी के पापा छोड़। अरे कहीं जा रहे? ओ, ओ, ओ पापा। काहे अब लोने लेकर का मटा खाबे? हाँ पापा, ना लो आज पापा, पहले छोड़ दो तो पापा लग गई पौनन में। ओ पापा रे, ओ, ओ नन्ना, ओ भाई रे, ओ भूखा, ओ मोस, ओ मोस गया, ओ कलान, ओ जुगाड़े। अब पापा छोड़ो पापा। अब तो रखा है अब। हाँ पापा। अब आज के बाद। छोड़ो पापा, लगाई पापा। आज के बाद कछु ना मिल जाए हमें शिकायत। आओ पापा, छोड़ दो, अब तो छोड़ दो। आज तो छोड़े नहीं रे। जल्दी छोड़ो पापा, जल्दी। छोड़े। चल भाग। बैठ के गम की तन्हाइयों में तेरे बारे में सोचा करेंगे। सामने रख के तस्वीर तेरी। का रे ये पप्पू, काहे बैठे ऐसे ही? काहे अपने मटर खाई में तो नहीं कुट गो? आज जेल देखन चल रहा है। का रे, काहे बैठे जो सही? का होगा पप्पू भैया, काहे ऐसे ही बैठे तुम? तमुआन के पीछे ठोका गया, वो बाप ने हमें बांध के दई मार। का बच्चा, काहे मारो तुम ऐसे? तमुआन कहाँ तो खाने थी मटर, मटर खावे लो, चलो हमें पप्पू अपनी मटर खावे के लाने। तो लुआ गए थे हमन का मटर। हमें लुआ गए थे, गेल में हम जाते, तुम्हें तो कहते कि हम मटर खावे लो, चलो अपनी, वो मटर के चक्कर में वो बाप ने हमें पेल के दई मार। भाई साहब यार, तुम ऐसा कर रहे हो यार। हाँ बच्चा, और हमन का का बता दो कि तुम्हारा पापा कहाँ जाने ऐसे? मारने बांध के। तमान की पीछू ऐसी तैसी हो गई हमारी, ठीक है? ऊ बाप ने सीधे दे पौंद धई सीधे लाल इतनो मारो डंडन से। अच्छा, हमन का तो खुद खेत में कितना मारो, तुम्हें नइयां पतो। तुम तो कमई ठुके थे, सब में ज्यादा तो पेल के हमई में गली थी मार। भाई साहब, सबसे ऊना मैं आई थी लात तेज के। सुनो पप्पू भज्जा, तुम्हारे बाप ने मैं बहुत मारो मटर खाबे, तुमने जाना लोग लग कही तो हमें बहुत मार। अरे काके तो तुम्हारी की ऐसी तैसी। हेलो गाइस, वीडियो अच्छी लगी हो तो वीडियो कर देना लाइक और चैनल को कर देना सब्सक्राइब और कमेंट में जरूर बताओ ना कौन सो पार्ट किते अच्छो लगो। और वीडियो में जितना गलती हो बात जरूर बता देना कि वीडियो में गलती किते है। जय भारत माता, जय बुंदेलखंड।